जे तारकेन मार बापू आयो जेन पुनरपि जन्म द, आवळे गोळेम द। आबे लोगो हमार कविजन हरिभक्त पारायण प्रकाश महाराज हरिभक्त पारायण, हमारो बापूराव महाराज सारातेर नामदान चालू छ, थोडा वेळ अन्नदाने आलो। काय पामराशी काय तर्पण आप पाहिजे, पाहिजे बरे, तमार पाव दर्शन लेताणी चालू विषय सुरुवात करू छे। सेवालाल भगवान की जय। जय महाराज की जय। जय श्री राम महाराज की जय। जय दिले वसंतराव नाईक की जय। बोलो भाई सब संतन की जय। स्वामी ज्ञानेश्वर महाराज की जय। जय अंबे जगदंबे भवानी। याडी करू। जय अंबे जगदंबे भवानी। याडी करू विनंती बारंबार। तू हमारी कुलस्वामिनी। आहा। याडी नाव लागत परले बार। ए आई, हा। सेवालालन जन्मेल लावा तू छी। हा, सेवालाल महाराज। ब्रह्मा विष्णु महेशन जन्मेल लावा तू छी। तू छी, हा। ए आई, हा। रामराव महाराजन जन्मेल लावा तू छी। हा बा। ज्ञानेश्वर महाराजन जन्मेल लावा तू छी। वाह। गणेश महाराजन जन्मेल लावा तू छी। वाह। पेटे जन सेना जन्मेल लावा तू छी। शाबास। अन तोन आज हाक मारेचा, हा। एक कार्य आजो। वाह। करन संत के लागे बिरो। काय? जब जब होती है धर्म पर हानि, हा। जा अवतार लेती है। माँ भवानी। ए यार। हा। भस्मासुर वास्ता अवतार लीधी। लीधी, लीधी। राजा रावण वास्ता अवतार लीधी। हा। कंस राजा वास्ता अवतार लीधी। लीधी, लीधी। सेर वास्ता अवतार लेता, लेता, लेता सेना। हा। भस्म करनाकी रे। वाह। तरी का संत के लागे। हा। सीता हे रामे घर आई। रावण मुडी चोराई भजना केरे ते। हा। काही कमी रे राजा राम। हा, हा। काही कमी कोनी रे। कनीराम नारायण राठोड, माजी सरपंच, ए सरपंच साहेब समिती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। मग लगा आमच्या माल बोनी। काई को, पण येगी ना रे बोनी। हा, हा। आम्हाला बोनी येगी काई बाबा। हा? रातेर मस्त बोनी येरी ती, आब येरी कोनी, का कोनी येरी? रातेर नी, एके राखती र। आगे। हा। वा। बोलो साबुती, 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद, चालू विषय सुरुवात। महाराज। हा। सीता रावणेर छोरी र। वा, वा। सीता? रावणेर छोरी र। रावणेर छोरी र। हा। महाराज बात करत हो। वा। रावणेर छोरी र। पण र काई पिरो? हा। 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 वो बात कुमारपणेर विषय महाराज। वरल विषय काई छे यो। कुमारपणेर विषय छ। करतानी संत केला। होतच कोनी अवतार लिदो पिरो। हा। पण अवतार कत लिदी? कत? दूर बताय ना पाठ। महाराज, महाराजांनी बात केला। हा। पाणी पिना छान के, गुरु करना पछान के। आता मनक्या घणो आई लागे। हा। हा। वा। जेर महाराज, जेर वावडीन पांजर छ, जेर वावडीन पांजर छ महाराज, वोन डर छेनी, बगाडी पडगी तरी गरज छे। हा, हा, कनाच फुटेनी। जेर वावडीन पांजर छेनी, आपल्या ऊन चमकूच करच, का चमकच, का चमकच? वो वावडी सारदन देखू करे। पाणी कत राखस, वावडीन पाणी कत राखस। हा। पाणी कत राख, मोटर चालू कर दे, कुछ करे। का? आपल्या केंद्र हे वावडीन झरा छेनी। हा। रांजळची। वा। पुडगी जो बाबा, पुडगी। हा। आपण रांजळची महाराज। हा। हा। आपल्या वावडीन नरच धुत होतं। हा। तर नरच कसे? हा। वावडी माई जास्त जर पाणी लागत काही तर वावडी? नर। नर का, हम नर काचा। तम काय करतो? हम झरा काचा, झरा। झरा। हा। बडा तुम्हाला टाईट दिसे। हा। आणि पण तर दही फुगे फुगे तर म्हणतो की तो आवा। रात्री गोळ येतो बघ। हा, हा, दही कणकण रो। जरा शोभा दे तो का? मंडप एक नंबर दिखा रहा था। अब दही फुगे का? का फुगे? ही बात केलो तुला। सीधा खिसा ठाले गेली। खिसा ठाले कोनी दे। खिसा ठाले कोनी दे। गंदीवान मोठे दिली कोनी कोनी। हा। राते समाप्त है गए। आप घर में गया, वो सब लोग कह दिए घर में बैठे, तो उतरा कर दो, वो खींचन आए तो सब देना आए, तो पीछे तो कहते बेसो, कहते तान बैठो, बेसो, सामने घर ठीक गया। करे संत केला, पण मनक्या वलकाणी कत आवच? हा। मनक्या वलकाणी आवच कसं? कत? धन्यवाद। हा। के जर बेटा, जे बापूर बेटा जर तमे ध्यान करे रे, हा। तमे जर वलकाणी आए रे तो उंदुरा, हा। मन कमीत कमी तम 50-50 रुपया काही तरी दिने, म्हणजे हे अनाउन्स करू जो कसं हाई माटी आते भी ना मार तेरी मारा फिर तेरी फिर। महान। हा, वलकाणी आवच बा, आयते ते। सगळ्या सेवा। अरे, हॉटेल गेलो कोणी? हा? खिसेमाच घालले रोशी। हा, दे जातात, जात, जात। मन एकदा जर जळगी देणे होतो केली तुम्ही महाराज। ही नेम जाय। खरंच संत केला गे। काय? सेवाभाया केला गे बिरो? हा। ए भ्या, हा। तम केरो सेवाभाया लबाडी कोनी बोलो करत नाही। हा। पारा सेवाभाया लबाडी बोलो। हा। सेवाभाया लबाडी बोलो। बोलो रे, बोलो। तम केरो बा गणेश महाराज हनु का बोलत बोलतो सलटो। हा। का? सेवाभाया बोलो कत? कत रे कत? सेवाभाया? हा, बोलो कत? बोलो कत? हा। सेवाभाया लबाडी बोलो। वा। जे टाइमेन जीव बदरो तो, जीव बदरो तो। हा। जीव बदरो तो। बदरो तो। वो जागेप लबाडी बोलो महाराज, वो जागेप लबाडी बोलो। वा, वा, वा। पण आपण काही करायचं? परबती देती, 250 सोगन परबती देती। एक गिलास तो एक गिलास दारू वास्ता। हा। बरोबर गेला। हा। जर जीव बचरो छे, वो तो सोगन जर खाल्ले बरा, माफ छे। हा। पण तेव्हा जीव बचेर विषय छेनी। हा, हा। 50 ले, 50 होतो। का? अरे वा। अरे वा। तू एकलो छी काय? हा, लाडर छी काय एकलो? दुसरी छे काय बिचारे? हा, छेनी दुसर। कारखाना आताच रे। वतरा रो मित्र। हा। ए, 40 मारवाडा। उत्तम पांडू आडे। हा, उत्तम पांडू आडे वर समजे 5100 रुपये। धन्यवाद, धन्यवाद, 40 आशीर्वाद। काय करू जो? हा। जे टाइमेन श्यामा, जे टाइमेन येडिया येड रमते आरे महाराज। हा। येडिया येड रमते आरे, मोरेन दबा देलन जरे आतम जो महाराज करन, महाराज के दिनो काकोरी के लाव मात करन ताणी। येडिया दबा देला मोर हजावात केन पुरेनी। काय बचेन जागा छी महाराज, बचेन जागा छी। सेवाभाया बेटे रो। अंताणी गोडे हेट दाबगो। केला भाई, आज तन बचा केला। वा, वा। बचाय गोडे हेट दाब लिदो आणि येड्या विचारे, भाया, हा? आणि मोर आतून केला, आंग निकळो केला। वा, वा। बोलो, बोलो, बोलो। तम कत बोल रे छो? ए, हे? हा। पावभर बोटी बायला रे वास्ते बडी बोलतो छो। उई बी याडी बापेर सोगन खालो छो। उजगोरी महाराज, सेवाभाया जरी मन आजा वाळ रोटो, खोटो कोनी केरो, सेवाभाया राम राम महाराज जरूर तुझा आय वाळ रोटो। समजो कने मारा का केरो, जरूर जरी मन आय वाळ। पण का, ये बात नहीं, नहीं, राम राम महाराज ते सोगन कसं सवारा दे दुसरं। कसे नाही खोटो? हा, कसे बरे नाही काय? कसे नाही खोटो? हा। ऊ इदी की नाही इदी, सेवाभाया सोगन रे, सवारा दे दुसरं। वो दोई आई नाही। आणि आब ये जमाने में तो कसो जाई, तम कतराई जरी केतरी आई का, तर तळ मन विचारी नो तळ कसो जाई। खरंच संत के लागे। आधुनी मारे। रूपसिंग भानुवाडे। रूपसिंग भानुवाडे। शिक्षक, ए भविष्यामध्ये 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद, 40 आशीर्वाद। पेरू, हा। करतानी सेवाभाया केला बरे, भिया। वा, वा। मग उजवत केला होता मेरा। अरे, सेवाभायार गराश्या बोलत गराश्या। बोलत, बोलत। चार संत कोडी एकलो सेवाभाया कोडी महाराज, चार संत कोडी एकलो सेवाभाया कोडी। आवडी ताकद छ आपल्या समाजेरी। वा, वा। गुरुमाई ताकद छ, सेवाभायाम ताकद छ। हा। हा, हा। हा, हा। चार संत का केला? कृष्ण भगवान गावडी चरा महाराज। हा, एवढी सेवाभाया गावडी चरायो। ज्ञानेश्वर महाराज निर्जीव भिंत चरायो। हा। सेवाभाया धुळे शिरा भुजना। भुजना को भुजो। मीराबाई जेर बचाई। हा, सेवाभाया जेर बचा नाको। नामदेव बा भाटा निवड करायो। हा, भाटार नगारा वजा नाको। एक ताकद मार भाया में। वा। हा। खरं संत के लागे। हा, हा। धुरी मारे। संत के लागे महाराज, सच काम किया जगत में, हरि का नाम लिया और न लिया। अरे अच्छा कार्य करो, अच्छे कार्य करो। आज जरा भगवंतेर नाम न लिदे सर, तरी काही हरकत नाही। पण असो कार्य करो। पण आपण पल्ला कार्य कराचा, कारण आपल्याला भगवान ध्यान करू लागत। संत के लागे, हा। सब काम किया जगत में, हरि का नाम लिया न लिया। काही लेर काम छे। वाह। पण आजो काम करे, भला काम करे, पण भगवंतेर नाम लेणू लागे। हा। आजो कार्य करे, हा। लेर काम छे। हा। भगवान साक्षात विष्णूच मस्त कार्य चालू छे। हा। वाह। हाव नी। खरंच चालू छे, खरंच कसं? हा। पण आपण मानरेचा काही, काही रा। जाणरेचा काही, हा, हा। कररेचा काही। हा। अरे जीवन वारू वारू मळेनी भिया। मळेनी, मळेनी रे। एकदा मळो तुम्ही ना? हा। ई क्षणभंगुर छ। छ रे, छ, छ। हा? क्षणभंगुर छ। एकदा खोका माईर बोका निकळगो। वा, वा, वा। खोका माईर? बोका निकळगो। बोका निकळगो। हा, ठालो रे गोरे खोका। कोई विचारे नी। हा, हा। कोई विचारे नी। हा। हा। वा। पण तार तू देख। वा। कोई सोबत माई नी। हा, हा। डोकरा मरगो। तिन्ही भाई तुझू कोई केला की हम सोबत जावता कर। हा, हा। कोई जाईनी महाराज। वा। कोई जाईनी। हा, एकलेन आणो छ, एकलेन जाणो छ। अकेला आया? अकेला जाएगा। कोई सोबत जाईनी। हा। कतरी जर कमाई किदो सर, कतरी जर तू शिकायो, कतरी जर किदो, एकलेन जावं लागे। वा, वा। कोई सोबत आयो? छेनी रे, छेनी। संत के लागे बिरू। हा। आजोनी माया। अरे गोरमाटी समाजे माई जे छोरा छोरी पण आवछ, हाव, संत आपले। महाराज आपले समाजे माई। Sir, sir, sir. भुलगे। हा। महाराज, भुलगे। भुलगे, भुलगे रे। आता ती विचार कर। बाबूलाल नानू राठोड, ओदे समुदी 51 रुपया। हा। संतोष भिक्कू आडे ओर समुदी 51 रुपया से भेट। धन्यवाद, धन्यवाद, जय विषय। कारण संत केन चले गे बाबा। हा। का केरो जो? असं संत तमारा आपले समाजेम छ। छ, छ, छ। आता ते पंढरपूर धाम जाया आपण। हा। पंढरपूर चले जाया। सैलानी धाम जाया। वा, वा। माहूर धाम जाया। पण पोरागड जावाई महाराज, पोरागड जावाई। वा, वा, वा। सैलानी, सैलानी आगाडी। सैलानी तार कोण छ? हा? सैलानी तार कोण छ? कोई वेनी महाराज, नातेवाईक करन जावं समलो। का सैलानी कोण? मार काका ससरो लागत नी। रामधन नारायण राठोड। हा, ए बापुरो नानक्या भाई ओर समुदी 101 रुपया सबर भेट। धन्यवाद, धन्यवाद। खरंच संत का बरा सेवा ही भक्ती। भक्ती। हा, सेवा के लागो। याडी रो मत, आप रोज काय होतो आहे। काही होतो आहे नाही, आप रोज काही छे। हा, मस्त सांभाळो आपण। मस्त सांभाळलो। शेवटेर कार्यक्रम छी। शेवटेर कार्यक्रम, खुशी खुशी ती कार्यक्रम करणार को। काही छे, आपल्या जर काही केले। वा, वा। आपले मोल कसं लागायचं, वो फोटो भरण आहे का? हा। तर माई रोजी हमें मला वाटत। वा, वा। ते विषय काही छी, हम दुसरं दुसरं बोलू करा, तर माई रोकर म्हणजे हमें दुसरं वाटत। हा। हा, काही नाही बोलू। आहे नाही, आहे नाही। नाही, आपल्या नाव लागत वर करा। हा। पण जोर आखरी कार्य छ, वा। कार्य असो करो तो खुशी ती वाटलं कधी नाही, खुशी ती पुरे कार्य पार पाडा। तर नाही संत केंद्र बिरो, काय केरो जो? हा। खरं संत के लागे? हा। का केरो जो? मग रात्री रोज वर केलं सेवा ही। भक्ती। भक्ती। हा, सेवा के लागो। कोणतीच वाच दुसरं काही। हा, हा। मार सोबती आवगो महाराज, लक्षात। हा। कारण संत के लागे, एकदा मनक्या चलगो, हा। आयवा। छेनी रे। आयवा। छेनी, छेनी। हा, भजन करतो, मग कोणी केरो। चलगो मनक्या आयनी ओढो। चलगो मनक्या दियो डोल। जवराजी रो फेरो जगमा मोटो। जवराजी रो फेरो जगमा मोटो। मार पेन लेगो जी, मार भक्ती, डबल भक्ती। मार पेन लेगो, खेलले जाओ। जाओ, जाओ, चालू, चालू। हा। गजानन कैलास आडे, ए बस अगदी 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। का भजन ध्यान दो। पिसा, पिसा काही छेनी। पिसा कतराई कमाया मारा। वा, वा। पिसा कोनी। चलगो मनक्या आयनी ओढो। जवराजी रो फेरो जगमा मोटो। जवराजी रो फेरो जगमा मोटो। एकदम मनक्या घरे माईती निकळगो। हा। चलगो मारा। चलगो रे, चलगो। का केरो छू? ए घरे माई काही मनक्या छ, काही मनक्या छ। हा, ए घरे माईती बापू चलगो। घर जागेप रेवाळो छ। ओर लार याडी जायवाळ छ। जायवाळ छ। हा, घर जागेप रेवाळो छ। लार लार। काका जायवाळ छ। घर। जागेप रेवाळो छ। लार लार। काकी जायवाळ छ। घर जागेप रेवाळो छ। भजन बोलता बोलता गणेश महाराज जायवाळो छ। अरे हा, भजन जागेप रेवाळो। वो झील करता करता, झील करी तोई जायवाळ छ, भजन जागेप रेवाळो छ। भजन बुडेनी महाराज। हा, ढोलक बजातो बजाता मर जायवाळो छ, पण भजन जागेप रेवाळो छ महाराज। अरे भजन जागेप रच ई। ई जागेप रेवाळ छ। हा। कतरा शेत चल जाया। हा। ई बुडेवाळ छेनी रा। का? हा? का? का? मग चलगो तरी मार बाप दुसरो छ। छ, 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 छ। छ। हा? संत गेला गो। चलगो मनक्या आयनी ओढो। एक एक योनी। वा, वा। कोटी कोटी फेरो, नट करताणी लागो मानवेर धारो। हा। संत केला, एका एका योनी कोटी कोटी फेरा अवचित। लागे वारा मानवाचा। अवचित कत, अवचित। हा। कत झाडे माई, कत पाडे माई, कत जीवजंतू माई, कत कत नाही जी कत। वा। आणि माई जको वच वच करतो इंडी जी। हा, हा। जमरोच काही। जमेरी रे, जमेरी। महाराज। हा। आपणा समाजेम तमेन करताणू लोक बोलच, करताणू बोलच तमेन। वा। तमेन बोलो करताणू, तमारी एवढी कोनी, हे हमारी एवढी विषय छ। बरोबर, तमेन सावकार साहेब बोले, मारा सावकार यान करत आहे, सावकार करत आहे। हा। सावकार यान। वा। यान। वा। करताणू। वर कधी माल लसताणू। हा। एकदा माल लेलो। लेलो। दवाळी आयो। हा। तमेन कोई विचारच काई देको। हा, हा, हा। बोलच काई देको बराबर। हा। आपण तो आपण नाईक कसं, काय कसं? या नाईक। या नाईक। हा, हा। बसा। वा, चहा घ्या। चहा घ्या, चहा, चहा घ्या। का? वा। धंदो करे रोज मालम छ। वा। मारवाडी मालम छ। मारवाडी गिराईक जर आयो तो चोटी जरा चोटी, म्हणजे वर एंटीना जो हालच। वा। हा। आपला वो हालच। का? वो हाली म्हणजे आपल्या घेऊन गिराईक आहे। हा, हा, हा। मारवाडी भाषाचं काय म्हणतो? हा। बाई, आवना कसं? आव, आव, आव। आव कसं, आव। बेसो, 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 बेसो। अरे, पिसो, पिसो, काही गरज नाही। अरे, म्हणून आहे दोन पिसा आपल्या समोर येतो ना, तम ते काही बोलायचं। हा। मारो पिसो मारो मन देतो कसं। वा। म्हणजे का मारो पिसो का देतो पिसो? हा। मारो पिसो मार मन देतो कसं आणि तार तू देतो कसं। वा। म्हणजे मार मन पिसा देतो कसं, तार तू काही करू कसं, वो पिसा जवळ पिसो कसं का? म्हणजे ना पिसा पिसो होणार होतं नी, म्हणून कोणाचा आपण कळलो। कोनी रा? कोनी? हा। अरे, जमाना रीती रिवाज देख तमार आंगाडी। हा। जे टाइमेर साहेब, तू काही केरो करन ताळी। जे मग या करन केतो, या मुंडो भर माराडी या कू। हा, तारी याडीन या कस। या क। तार बापेर मुंडो भरन बा कस। बा को। हा। तम बदलाना के साहेब? बदलाय, बदलाय। तम बदलाना के? हा म्हणे। हा, मग मारे, मार सत्यार मारे, मग काई करत? वा। मार वागणे काई करत? हा, मम्मी। मम्मी म्हणजे? भुतडी। मम्मी म्हणजे भुतडी। बाप्या ना? हा, डॅडी। डॅडी म्हणजे? बरी बरी डेड बावडी। कोण बदला? हा। कोण बदला साहेब? कोण बदला? शिक्षणवाळा बदला। हा। पण शिक्षणवाळा बदलाना के करा रीती एकच काढे रस्ता या आणि बा। का तम सिटीम रे लागे? सिटीम रे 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 तम सच्चारू शिकाना के। अरे कोई कोई तमार सच्चार गोरमाटी बोलरो कोनी, साहेब गोरमाटी कोनी बोलरो, गोरमाटी। हा, मालूम नाही कच, मालूम नाही कच। वा रे वा। मालूम नाही। हा? लग 84।